हारमोनियम संगीत यूट्यूब चैनल म सब्बो संगवारी मन के स्वागत हवय। संगवारी हो, आज मैं आप मन ला सिखाए वाला हवं छत्तीसगढ़ी कर्मा गीत लिजके लिझो लिझो रे गुइयां। आवव पियानो म एला कइसे बजाना हवय, काली नंबर 3 से देखथन। सबसे पहली एकर पहिला म्यूजिक हवय, ओला देखव। एकर कवर के रूप म मैं कल वीडियो बनाए रहूं, अगर आप मन ओला नहीं देखे हो त जा करके चैनल म देख लो, ताकि आप मन ला बजाए के क्लू ओ वीडियो के माध्यम से मिल जाही। आवव ये वीडियो म पहला म्यूजिक ला देखथन। मैं शुरुआत से एकदम स्लो मोशन बतावत हूँ, बिल्कुल वीडियो ला धीरे धीरे देखव और पूरा देखव, तब आप मन ला पूरा समझ आही। आवव आगे बढ़थन। दो बार बजाना हवय, लेकिन अभी एकदम स्लो मोशन देख लो। एकर बाद म जो अलाप हवय, हो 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 हो, हो रे हो रे हो रे हो, एला देख लो। हो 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 हो, हो रे हो रे हो रे हो, हो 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 हो, हो रे हो रे हो रे हो। ओकर बाद म गीत के मुखड़ा देख लो, एकदम स्लो मोशन। लिचके लिचो लिचो रे गुइयां, भंवर जल निझोरे गुइयां। बीच म जो लूप्स आथे ओला देखव, ए लूप्स हवय। और फिर से दोबारा मुखड़ा शुरू होही। लिचके लिचो लिचो रे गुइयां, भंवर जल निझोरे गुइयां। और ए बार जो लूप्स आथे वो आगे की ओर बढ़ही। और फिर तार सप्तक के जो गीत हवय वो देखव, मोर गांव म गड़े करम डार गुइयां खचित आबे ना। मोर गांव म गड़े करम डार गुइयां खचित आबे ना। मोर गांव म गड़े करम डार गुइयां खचित आबे ना। और ओकर बाद म जो बीच म म्यूजिक आथे कोरस के साथ, ओला देखव। एक बार और देख लो। फिर अगला म्यूजिक ला देखो। और ओकर बाद म बैकग्राउंड म स्ट्रिंग के म्यूजिक चलथे, ओला देखो। और फिर यहाँ से गीत के अंतरा शुरू हो जाथे। गांव के तिर तिर डोंगर डोली का गा, डोंगर डोली का, मोला निक लागे राजा तोर मीठ बोली का गा, खचित आबे ना। देखो। गाँवे के तीर तीर डोंगर डोली का गा, डोंगर डोली का। गाँवे के तीर तीर डोंगर डोली का गा, डोंगर डोली का। और फिर बीच में म्यूजिक आथे, ओला देखो। ए होगे, फिर से रिपीट होही अंतरा। गाँवे के तीर तीर डोंगर डोली का गा, डोंगर डोली का। अंतरा जब दो बार रिपीट हो जाथे, स्ट्रिंग के एक छोटा सा लूप्स आगे वाला जो गीत के लाइन हवे ओखर बर बजाए जाथे, ओला देखो। गीत के लाइन का हवे, मोला निक लागे राजा तोर मीठ बोली का गा। लाइन कहाँ से शुरू होही? मोला निक लागे राजा तोर मीठ बोली का गा, का चित आबे ना। ये होगे। और फिर पहले वाला लाइन, मोर गाँव मा गड़े करम डार, गुइया का चित आबे ना। तो ये पूरा गीत के नोटेशन मैं आप मन ला बता दे हूँ। गीत ला बढ़िया से सुनव और कौन सा म्यूजिक कहाँ लगना हवय, एला आप मन लगा करके बढ़िया से बजाए बर प्रैक्टिस करव। चलो संगवारी हो, आज की वीडियो ला ही समाप्त करथन। सब्बो संगवारी मन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।